यीशु के नाम से तोहनी सबके जय मसीह। आशा करी प्रभु यीशु तोहनी के अच्छा से राखले है। आज हमनी বাক্য একটা পড়ব। বাক্যটা হলে মত্তীকে सुसमाचार 11 अध्याय 28 वचन। ए परिश्रम करने वाले और बोझ से दबे हुए लोगों, मेरे पास आओ और मैं तुम्हें विश्राम दूंगा। ए परिश्रम करने वाले, बहुत कष्ट কর্ম करने वाला व्यक्ति के बोले है। এই বাক্যটা ইহুদিগিলাকে লিয়ে লিখা যায় রহে আর মতিকের সুসমাচারটা যিহুদিকে লিয়ে লিখা গেলে है। তো এই বাক্যটা যিহুদিগিলা যেরকম परिश्रम में डूबल, बहुत कष्ट, मेहनत, बंधुआई में रहे, बहुत तकलीफ में रहे, बहुत कष्ट में रहे और उ सब फरीसी शास्त्री के भी बंधन में बांधल रहो सब। তো ও কারণে প্রভু যিশু বলে যে হে পরিশ্রম करने वाले, মানে বহুত কর্ম, কঠিন কর্ম করে থাকা ব্যক্তি सबके, और बोझ से दबे हुए लोग, আর बोझ में ডুবল হে, মানে যোনটা দাবল হে, যোনটা মানে ব্যক্তি ধর बहुत রকম नीति नियम के बीच में ढुकल है, दाबल है और वहाँ से निकले नहीं पड़े है। तो वही रकम जैसा कि যোহন के सुसमाचार 9 अध्याय में একটা আন্ধা ব্যক্তিকে প্রভু যিশু যখন ওর আঁখটাকে আশিস দেখে ওর আঁখটা ভালো করলা, তখন শাস্ত্রী ফরিসিগিলা ওর সঙ্গে বহুত রকম বাদ বিবাদ করেলা আর উহাকে টর্চার করেলা, যাতে ব্যবস্থাকে হীন নাই হোক আর ওদের নাম অপমান নাই হোক। তো ওহে রকমই बहुत রকম মানুষ, মানে ইহুদি आदमी बंधुआई में रहे, बोझ में डूबल रहे, बहुत कठिन परिश्रम करत रहे। तो ओদের लिए बोले जे हे परिश्रम करने वाले और बोझ से दबे हुए लोग, मेरे पास आ, मैं तुम्हें विश्राम दूंगा। প্রভু যিশু নিজের সামনে হাঁকালে যে আমি তোকে তহনি সবকে বিশ্রাম দিব। তো আজ এই বাক্যটা পুরা অন্য জাতি आदमी के लिए भी लगे, हमদের लिए भी लगे। आज हमनी के भी परमेश्वर बोले जे हे परिश्रम करने वाले, बहुत दुख कष्ट भोगते ही, बीमार आजार में, करज में, তার পিছে আরও ভি এরকম দুঃখ তকলিফ में ডুবল হি আরও কঠোর পরিশ্রম করি কামাই হি, বহুত মেহনত করি হি আর उतना मेहनत करके भी वस्तु पैसा पाती खर्चा हो जाए और कौन बनाइके नहीं पारी ही আর বেমার আজার में बहुत कष्ट पारी, একটা ভালো একটা आई जाए, दुष्ट आत्मा शैतान के आत्मा से भी सताव झेल रही ही, কাকো দুষ্ট আত্মা ধরলে হে এই আর বহুত রকম জায়গা ভটকাই বলে হে, পাগলা করে দে হে। এরকম ব্যক্তি সবকে পরমেশ্বর হাঁকা হে, আমি তোকে বিশ্রাম দিব। বিশ্রাম দিব মানে हमनी मुक्ति দিব। जोनटा हमनी बंधवा में बंधाई गली ही, ও बंधवा से हमनी के मुक्ति দিব बोल के परमेश्वर बोले। তার মানে যদি हमनी बीमार में ही तो बीमार से छुटकारा, और যদি हमनी कर्ज में ही, যদি हमनी आरो कोनो मुसीबत में फसल आही, तो उस जगह से हमनी के परमेश्वर निकलाबो बोल के हमनी के হাঁকাই রলে। তো এই বচনটাকে অনুসারে প্রভু যিশুকে সামনে आई के ओकर सने दुआ करे के लगे, যাতে परमेश्वर हमनी के वो चीजटा से निकलाते। কিন্তু हमनी যদি शरीर के हटाए के যদি आत्मा के अनुसारे भाबो, तो हमनी के आत्मा के भी, हमनी आत्मा में भी बहुत परिश्रम करी और बहुत रीति से बोझ में डूबल ही। तो आत्मा के परिश्रम और बोझ की लगे? आत्मा के परिश्रम, जैसा कि हमें ধর বেয়া কর্ম করে নাই খুঁজি হি, মুখ সে কাকো গালি দেখ নাই খুঁজি, আর ঘমন ঈর্ষা জ্বলন করে নাই খুঁজি হি, আর কাকো কাজিয়া করে নাই খুঁজি, কাকো जोर से बोले নাই খুঁজি, কিন্তু নাই খুঁজি, কিন্তু हमर से हो जाए। तो हमें वो बोझটা में डूबल ही, ও बोझটা में দাবল ही, ডুবল নহয়, দাবল ही, আর বহুত পরিশ্রম করি যে যাতে আমি এই চিজটা সে নিকল যাব, প্রভু আমি এই চিজটা নাই করব বলকে নিচে মানে কষ্ট করি। তো ও কষ্ট সে हमनी নিকলে নাই পারবো। ओ गतिके परमेश्वर आत्मिकता में यदि हमनी समझब तो आज हमनी के परमेश्वर हाका हम तो के निकलाब, हम तो के सब वो जगह से छुटकारा दिब दिलाब, हम तो के घमंड से बचाब, हम तो के ईर्षा जलन से बचाब, हम तो के हर एकटा आत्मिकता में जोनटा युद्ध है हमनी के शैतान के संगे वार कर्म के संगे ओ युद्ध से हमनी के जिताए कारणे प्रभु यीशु हमनी के ओकर शरण में हाका है। तो हमनी जितना मसीह भाई बहन सभी जे हमनी आत्मिकता में परमेश्वर में बढ़े खोजी, किंतु एहेर कोनी हमनी के बेया कर्म सब प्रभु यीशु के दिगे आगे बढ़े नहीं देहे, वार लिगे हमनी प्रभु यीशु के सामने से दूर नहीं होबो, वार सामने जाबो और वार से प्रार्थना करबो हमनी के सहायता कर, कारण आत्मा के विरुद्ध शरीर है और शरीर के विरुद्ध आत्मा है। गतिके हमनी जखन आत्मा में बढ़े जाबो तखन शरीरटा रुकावट करते, ओ गतिके हमनी के परमेश्वर के सामने जाए के जाते शरीरटा हमनी के रुकावट नहीं करते और हमनी परमेश्वर में आगे बढ़ते जाबो। तो आशा करी तोहनी ई वाक्यटाके द्वारा जोनटा आत्मिकताके हमनी जे एखन जोनटा बात करली ओटाके तोहनी समझे पारली। गतिके हम तोहनीके फिर से धन्यवाद जानाই आरो विश्वास करी जे वाक्यटाके अनुसारे जिटा परमेश्वर हमनी के जाय आज बोलेकले जा है ओटा हमनी समझली बोल के। धन्यवाद। जय मसीह।